जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के संग में नीरज अउ न्यूज़ 36 के खास कार्यक्रम वार्ड वार्ड सरकार म हमन अभी पहुंचे हन बहतराई, जेन ह पहली एक पंचायत रिसे, अब नया निगम म एह नया वार्ड बन गे हे, वार्ड नंबर 49, पीआर यादव एह वार्ड के नाम हे बहतराई। अउ जानबो के ए वार्ड म आखिर का का समस्या हे, त चला चलथन वार्ड म अउ जानबो इहां रहवासी मन ले कि उमन ला का का समस्या के सामना करे ल पड़थे। वार्ड वार्ड सरकार म हमन अभी पहुंच गए हन वार्ड 49 बिलासपुर म, अउ इहां जो यादव मोहल्ला हे, उहां पहुंचे हन। जानबो इहां के का समस्या हे अउ जो शासन के योजना हे, ओकर लाभ इमन ला मिल पात हे के नहीं। भैया, आप मन इहां का समस्या होथे? का वार्ड म आप मन के का समस्या हे? अब समस्या तो बहुत कुछ है भैया। अब का समस्या, ऐसे नहीं है कुछ समस्या, सब कुछ है समस्या। अब ये नाली, रोड वोड सब तो देखत हवा, बाकी कोई सुनवाई होबे नहीं करत हवय। नाली नहीं बने? हाँ, नाली वाली कुछ नहीं है। शक्कर वक्कर मिलथे कि नहीं? नहीं, शक्कर वक्कर नहीं मिला भैया, बस चावल बस मिलथे। हाँ, बाकी कुछ नहीं मिला। तो अउ का समस्या देखत हव? और समस्या यही है भैया कि पूरा जो नेता मन रहिस, सरपंच वगैरह मन रहिस, ओमन कुछ नहीं करे हे, कोई से भी पार्टी के, न भाजपा के, न कांग्रेस के। तो हमन सोचत हन कि हल छाप ला, ए दरी सुलेखा शंकर मेश्राम भैया ला सोचत हन कि वही जितवाबो, अउ वही ह कुछ कर पाही। एक बात अउ जाने ल मिलिस के पहिली एह ग्राम पंचायत रिहिस हे वार्ड नंबर 49 ह, अब एह नगर निगम बिलासपुर म शामिल हो गए हे, वार्ड नंबर 49 बन गए हे। अउ आपो मन इहां के रहवासी ह, का समस्या लगथे आप मन ला? इहाँ तो समस्या अतका न के भैया के कोई भी आज के डेट में मंत्री मन आवत हे, ओहू मन नहीं सुलझा सकत हवय। पहली बात तो ये है कि इहाँ जब झुग्गी झोपड़ी में हमन गरीब आदमी अपन गुजर बसर करत हन, आए दिन, आए दिन खाली झुग्गी झोपड़ी तोड़ो, झुग्गी झोपड़ी तोड़ो, पूरा ये चीज। ओकर बाद यही घटना में एक आदमी अपन घर में आत्महत्या कर ली कि मोला ये जगह छोड़ के नहीं जाना है कि ओकर बावजूद भी कोई नेता, कोई विधायक इतना यही सब झन, लेकिन कोई नहीं सुनी। आज हम वहीं के वहीं पड़े हन, आज भी हमर कोई माँ बाप नहीं है। हम तो ये चाहत हन कि इधर हमर मेश्राम भैया ल जिताना है और वही ह आगे कार्यक्रम ल करही। बाकी ना जनता आवत है, ना कांग्रेस के आवत है, कोई नेता नहीं आवत है। हमर संग म जो वार्ड के कुछ महिला मन भी हवय, उंखरो लंग ले जानबो के उमन ला वार्ड म रहे म का का परेशानी, समस्या होथे। हमर वार्ड म सब चीज के परेशानी है भाई, कोई चीज के सुविधा नहीं है, ना नाली है, ना लाइट के व्यवस्था है रोड मन म, ना तो पानी के सुविधा है। गर्मी आत है तो पूरा पानी बर तड़फत हन, 2 किलो 3 किलोमीटर ले पानी लात हन दूसर के घर ले। हमन ला पट्टा देवा स्थायी सरकार ह, हम जहाँ हन वहीं। आए दिन हमला निगम वाला आके परेशान करथे कि झुग्गी झोपड़ी हटाओ, नहीं हटाओगे तो रोड में फेंक देंगे, अब घर खाली करो, नहीं तो भाड़ा में जाओ। तो हम लोग कहाँ जाएंगे भैया? ना तो हम लोग का कांग्रेस वाला और भाजपा के जो पार्षद रहिसे, 5 साल से निकल गए, आज तक हमर मोहल्ला में का है स्थिति कि कोई गरीब ऊपर का गुजरत है, कैसे है, आज तक कोई ध्यान नहीं देथे। तो हमन तब यही अब ला ले हन अपन मोहल्ला वाले, ठान लिहन कि इधर नागर छाप ला जिताना है, चाहे वो निर्दलीय रहे, चाहे कुछ भी रहे, जो भी काम करवाही शंकर मेश्राम, सुरेखा मेश्राम करवा सकत है। अब ओकरे उम्मीद रखत हन। और बाकी तो हमर माँ बाप कोई नहीं है, हमन ला पट्टा चाहिए, हमर हर चीज के सुविधा चाहिए, बस हमन यही चाहत हन, हमर सबके सुविधा कर दे, बाकी हमला कुछ नहीं। वार्ड वार्ड सरकार म अभी वार्ड 49 में पहुंचे हन अउ इहां के जो वार्डवासी हे, हमर संग म बुजुर्ग महिला हवय, हमन देखत हन के ओहा घर ले दूरिहा पानी लेहे बर आए हे। सिंचाई पानी आथे कि नहीं आथे? हाँ, जाथे, थोड़ा से जाथे, 10 मिनट खोलथे तहाँ बस बंद। हाँ। वो जब ले बने हे तब ले। हाँ, 10 मिनट वो संझा खोलही, 10 मिनट बिहनिया, बस। नहीं है। अब सबे के समस्या, दूर ले पानी ले भरत हन, नहीं नल नहीं खुले त, हाँ, त ओदे पानी लेगत हन दूर ले नहाए खोरे बर, गरुआ गाय हे। हाँ। निराश्रित पेंशन मिलथे कि नहीं? नहीं मिले दादा। नहीं मिले। हाँ। अउ का चाहत हस, का होना चाहिए? का तभी कुछ देबे नहीं करत हे, हमर कारडे नहीं बने हे। हाँ, कारड बनती त तो सब कारड के चाउर डोहारत हे, अंते अंते आए हे, त इहाँ चाउर देवत हे, हमर एसो के मन ला नहीं देवत हे। वार्ड 49 म हमन अभी आए हन, अउ वार्डवासी मन हवय, उनकर लंग ले बातचीत करबो के उमन ला का समस्या होथे वार्ड म। अब वार्ड में ऐसे है कि 10 साल तक कुछ नहीं होए हे। बाकी रोड खराब है, और गली म कोई काम नहीं होथे, गली म नाली बहत हे, नहर म पूरा जाम लगे पड़े हे और कचरा म कूड़ा कबाड़ा सब आके यहीं फेंक देते हैं, कोई साफ सफाई नहीं होती। शौचालय बने हे कि नहीं? शौचालय घर मन म बने हे। हाँ, ऐसे बात है। अउ का समस्या लगथे आपको? समस्या नाली वाली के पूरा समस्या है। नाली नहीं बने। नाली वाली नहीं है तरह। हमर संग म वार्ड के अउ कुछ लोगन मन हे, उंकरो लंग ले जानबो कि उमन ला का समस्या होथे। आप मन बतावा, आप मन वार्ड म रहिथा, का समस्या होथे आप? अरे, हमारे यहाँ तो बहुत समस्या है, रोड, ड्रेन, नाली, सबकी समस्या अभी तक हवय, अभी कुछ होच नहीं है। पानी टंकी के अभी ये सामने में पानी टंकी, अभी कोई दिक्कत ओकर कोई बारे नहीं होय, बात नहीं होय अभी। बाकी बस ये सामने तो सब दिखते थे भैया, रोड, नाली, पानी वाला समस्या अभी भी खत्म नहीं है। जब भी हो, सुबह से मेन पानी की दिक्कत है। अउ शक्कर चावल मिलथे नहीं जो सरकार के? हाँ, वो आराम अभी भी आथे भैया, सब आथे। दाल चावल शक्कर जो मतलब गोदाम में जो मिलना है वो तो अभी तो सब एक मिलत है, ऐसे कोई इंसान है जो नहीं पाए वाला, मतलब परमानेंट मिले सब। मतलब मेन समस्या नाली पानी के। बस एक ज़्यादा मेन समस्या है। शौचालय जब बने हैं, पहले के बने हैं जो दिए गए हो। वार्ड 49 म हमन देखत हन कि लगातार जो वार्डवासी हे, उमन ह नाली के मांग करत हे, अउ इहाँ के जो नहर हे, ओ ह पूरा पटा गे हवय, जाम होए के स्थिति म हवय। अउ का का परेशानी हे, हमन जानबो। इहाँ के जो कांग्रेस के जो प्रत्याशी हे, ओखर पति हमर संग म हवय, अउ जानबो के उनकर वार्ड म प्रमुख क्या का समस्या हवय। समस्या तो ऐसे है भैया, तो यहाँ पिछले बार भाजपा के सरकार रही, भाजपा के सरपंच रही, भाजपा सब प्रतिनिधि रही। यहाँ गांव के जनता बहुत ओकर से रुष्ट हवय। यहाँ तो गांव के ऐसे समस्या डाल दिए हे, ते गांव में कोई विकास के नाम से कोई विकास नहीं होए हे आज तक के। बिजली, नाली, पानी हवय, कोई प्रकार से नहीं। अभी तक पानी के लिए 1 किलोमीटर दूर जाना पड़त हे। रह के दे हमर गांव में जैसे गंदगी हवय, मच्छर इतना पनकत हे, बीमारी आए के सब संभावना हवय। ये बात को हम कई बार जाके कार्यालय, पंचायत कार्यालय में एक बोल डारे हन। सरपंच तो कोई तरफ ध्यान देवे नहीं तरफ। सरपंच तो पहली बार तो ये बहतराई के सरपंच रहिस नहीं भाजपा के, वो नांगिन नांग दूर हवय, यहाँ से कम से कम 1.5-2 किलोमीटर दूर में हवय। ये बहतराई के जनता ओकर बोलत बोलत थक गए, ते यहाँ के एकदम अनसुना कर दिए, देखबे नहीं करे, ध्यान नहीं देवत हे। कोई प्रकार के यहाँ समस्या आथे, जाबे घर में नहीं मिले, वो कहीं कहीं घूमत रहिथे। अब ऐसे हे ते अपन कोई भी मजदूर आदमी हे तो ओकर समय दे नहीं पाते, कल आना, परसों आना, ये बात म टाल देथे। बर भाजपा के ऐसे नियत हे ते कोई के अभी आवास योजना आए हे, अउ शौचालय की बात है, शौचालय में पिछला शौचालय कितना मतलब योजना रही, जो कोई शौचालय पूरा हो नहीं पाए, सचिव रही पुराना, सस्पेंड हो गए, शौचालय घोटाला करे हवय। पेंशन के बात है तो पेंशन समय में मिल नहीं पावय, 2 महीना 4 महीना मिलत हवय। ऐसे समस्या भैया यहाँ बहुत ज़्यादा समस्या हवय। चावल शक्कर मिलथे 2 महीना, कभी 1 महीना, जैसे योजना है, चावल ठीक मिलत हवय। चावल के समस्या तो नहीं हवय अभी यहाँ। अब बस यही समस्या हवय, तो बिजली पानी हवय, है ना, बिजली तो खैर मिलत हे। जैसे गंदगी सफाई है ना, ये बहुत ज़्यादा जरूरत है संग एकर। जैसे रोड मा, गली मा सेप्टिक टैंक के पानी बहात हे, एकर कई बार जाके हमन पंचायत में एक बोल डारेन, कोई प्रकार से एकर ध्यान ही नहीं देवय। ऐसे ऐसे समस्या हवय भैया यहाँ पर। यही कड़ी म अउ कुछ वार्डवासी मन हवय, उकरो लंग ले जानबो कि का उनका समस्या होथे। पिछले तो 5 साल से, ऐसे 15 साल से भाजपा की सरकार है अभी तक, मगर मैं 15 साल तो गिनाना नहीं चाहता हूँ, पिछले 5 साल से गिनाना चाहता हूँ। एक पिछले 5 साल ग्राम बहतराई पंचायत के रूप में रहिस हवय, तो पिछले 5 साल में राधेश्याम साहू रहिस हवय सरपंच, तो 5 साल में तो खास करके नहर के पार हरिजन मोहल्ला, यहाँ तो झांक तक नहीं, जात नहीं देखे। और हम लोग एससी से उम्मीदवार हैं और मैं चाहता हूँ कि सरकार कांग्रेस का है, और सरकार कांग्रेस के लिए हम लोग काम करेंगे, जो सहयोग बने देंगे और गांव की विकास करेंगे। अब इसके बाद है, पहले तो पंचायत में था, अभी नया नगर निगम हो गया है, वार्ड नंबर 49 बी are Yadav Nagar, Bahatrai Bijor, दोनों मिलके एक ठो नगर निगम बन गया है। तो मैं चाहता हूँ नया कांग्रेस आए और बिजौर और बहतराई और डभरी बारका तीनों को फुल विकास किया जाए, ये कहकर मैं अपने वाणी विराम करता हूँ। समस्या की बात करी, प्रमुख समस्या का लगता है? प्रमुख समस्या है गांव कुछ हर तरफ तो कुछ समस्या, विकास ही नहीं हुआ। कहाँ पर हुआ? कुछ नहीं हुआ है। कांक्रीटिंग तो बड़े से नहीं हुआ है, 5 साल से नहीं हुआ है। जो नाली वही नहीं हुआ है। पिछले 2008 में जो हुआ है, बस वही स्थिति पड़ा हुआ है। स्वास्थ्य सुविधा बर इहाँ का व्यवस्था है? स्वास्थ्य सेवा बर स्वास्थ्य केंद्र कुछ नहीं है। हमको यहाँ से बिलासपुर जाना पड़ता है। यहाँ तो भाजपा के कार्य में कुछ स्वास्थ्य से कुछ नहीं है हमारे यहाँ। वहाँ तो कोई आते जाते नहीं है, कहाँ है वहाँ? कुछ नहीं है, खाली भवन पड़ा, मकान बना हुआ है, एक मरीज नहीं आता है, ना वो कोई स्टाफ नहीं आते हैं स्वास्थ्य विभाग से। बने के बाद वहाँ कोई स्टाफ आए? कुछ नहीं, हमारे जानकारी में ऐसे तक आज नहीं आए हैं, स्टाफ ही नहीं आए हैं। मतलब बने के बाद ओला ऐसे ही छोड़ दिया? अरे, बना कर वैसे छोड़ दिया गया, वहाँ स्टाफ नहीं आए, नहीं तो हम लोग वहाँ बिलासपुर जाते हैं। हमको शौक नहीं है कि बिलासपुर जाना चाहिए हम लोगों को। वार्ड नंबर 49 म जो समस्या हे, ओखर बात करबो, त अभी हमन एक जगह पहुँचे हन, उहाँ जो नाली हे, वो ह पूरा बजबजात हे, कचरा से भरे पड़े हुए हे, जो पानी निकासी बर सुविधा चाहिए, वो नहीं मिल पात हे। त यही समस्या बर हमन इहाँ के जो रहवासी हे, घर वाला मन हे, उखर लंग ले जानबो के वो का समस्या आवत हे। ये 7 साल से गली म बांध दिए गए हे अउ पानी पूरा भरे रथे। अउ जो भी नेता विधायक आथे, सब वादा करके जाथे कि नाली बनवा देबो, सड़क बनवा देबो, सुधार हो जही करके, अउ कुछ नहीं करय। वही आशा म बैठे हन कि आज बनही, कल बनही। अब पूरा कीचड़, मच्छर से परेशान हन। अउ बच्चा मन स्कूल जाथे तो पूरा बारिश के पानी म एकदम भींगत जाथे, घुटना तक के पानी भरे रथे गली म। ए लंग देखे हन के मंदिर भी हवय अउ ओ लंग जाए के रास्ता नहीं है। अब गांव के शनिदेव मंदिर है बरम बाबा, अउ गांव के बइगा भी ला बोले हन तो कोई ध्याने नहीं देथे। अब सब परेशानी ला तो कई बार मीडिया ला भी बता चुके हन, पेपर में भी दे चुके हन, थाना में भी इतला करे रहेन, तो यहाँ तो कोई ध्याने नहीं देथे। अब देखत हन ए दरी के चुनाव में सब तो बोलत हे बनवा देबो, कर देबो करके, तो वही सब व्यवस्था में देखत हन, हो जाए तो अच्छा है। अउ का लगथे, का होना चाहिए आपके वार्ड में? वार्ड में तो मूल समस्या सड़क अउ नाली के। भाजपा के कार्यक्रम में तो आधा धूले सड़क बस ला बनाइस हे, ये तरफ ध्याने नहीं देथे पुराना बस्ती में। वही बन जाती जैसे करके प्रयास में हन, सब लंग आशा लेके बैठे हन। स्ट्रीट लाइट तो नहीं है। वार्ड के अपन बात करी तो यहाँ जो पानी टंकी है, रहवासी मन बताथे कि ओमा गंदा पानी आथे। अउ जानबो, रहवासी मन हमर संग में हवय, जानबो के कैसना टाइप के पानी आथे। पाइप ह फूट गया होगा, बनवाने वाला कोई नहीं है। पंचायत के बार बोल चुके हैं, आज बनी, कल बनी, के नहीं बन पाते। वो टंकी पाइप फट गए, जो लंबा पानी तक थे ऊपर वाला, और नाली के पानी पूरा गंदा है, पूरा पानी ऊपर निकलथे। मतलब पिए नहीं सकत, वाला गंदा एकदम, कीड़ा वाला, नहाए धोए बर तय आथे। वो कम से कम 4-5 साल हो गए। क्या बोले, आज करवा, पाइप ला चेंज करवा देथे बस। हाँ। बहुत नाली के देख, कीड़ा बजबजाथे, कहीं नल, ये जगह आधा रोड बने जगह, बहुत सारा यहाँ काम बचे है। अधूरा के नाली यहाँ से वहाँ से वहाँ बने, यहाँ छोड़ दे है। ऐसी पूरा बजबजात, पूरा जाके घूमना अपन, पूरा गंदा है पूरा, मतलब पानी यहाँ बरसात में यहाँ पानी भर जाथे, कोई विकास नहीं, मतलब अभी बनाए कि आधा बना के छोड़े है ला, मतलब बहुत सारा बना के छोड़े है ऐसे। वार्ड वार्ड सरकार म हमन नया वार्ड, वार्ड 49 म गए रहेन, अउ उहाँ देखेन त लोगन मन के साफ कहना है कि एक तो नाली भी बने है, नाली बने हवय त पूरा कचरा ह ओमा भराए हवय, साफ सफाई नहीं हवय, यहाँ तक पानी की भी समस्या बताइस हे। तो यही सब समस्या ला लेके हमन अभी आए हन वार्ड नंबर 49 म, जो जनता कांग्रेस के प्रत्याशी हे, ओखर लंग आए हन, अउ जानबो के समस्या ला लेके उमन का कदम उठाए हे। जी, आप मन बतावा तो इस समस्या ला कौन तरह ले आप मन निराकरण करी? साफ सफाई तो अच्छे से करानी, पूरा नाली गंदगी सब वहाँ पसरी है, तो उसका निराकरण जरूरी है, वो करवाना है। और जो लोगों की समस्या है उसका निराकरण करवानी है। अभी गए रहेन तो एक बात पता चलिस हे कि जो टंकी बने हवय अउ टंकी के पानी फूट गए हे, ओकर नाम से जो नाली के पानी है ओमा जात हे अउ घर में जेन पानी आथे वो गंदा पानी आथे। उसको भी बनवाना है, जो गंदा पानी और साफ पानी मिल के आ रहा है उसको साफ करवाना है, टंकी बनवाना है। पिछले कार्यकाल में सर भाजपा के सरपंच रहिस हे अउ आप मन अब नया प्रत्याशी है, त का लगथे, जनता मन का भरोसा करी आप मन? करत हे, भाजपा के भरोसा ला तो देख डालिन, अब हमर ऊपर भरोसा करके देखही ए दारी कैसे काम होही करके। का कहना चाहिए जनता मन ला? बस सपोर्ट चाहिए जनता मन के, बाकी सब उखर समस्या के निराकरण होही। अउ कुछ वार्ड वासी मन हेवय, उनखर लंग ले जानबो कि इखर वार्ड म अउ का समस्या हेवय। सफाई का दिक्कत है, बस कचड़े, नाली वगैरह जाम हो जाती है, गंदे पानी आते हैं, जिसकी वजह से बच्चे लोग का तबीयत खराब होता है। ये सबको मतलब ध्यान देना है और कुछ नहीं। हमारे पार्षद जो होने वाली हैं, उनसे यही अनुरोध है कि ये सब का ध्यान दें और एक सामुदायिक भवन बनवाएंगी, ऐसा हम लोग का मांग है और कुछ नहीं। बस बाकी सब ठीक है। बाकी वैसे हमारी जो पार्षद बनने वाली हैं, वो बाकी सब अच्छा कर रही हैं, इसलिए उनके ऊपर थोड़ा विश्वास है। आने वाले, मतलब पिछले बार वाले का तो देख चुके हैं कि क्या किए, क्या नहीं किए, वो सिर्फ अपना अपना देखे। अभी अब आने वाली हैं, उनके ऊपर विश्वास करके हम लोग देखेंगे। न्यूज़ 36 के खास कार्यक्रम वार्ड वार्ड सरकार म हमन अभी आए रहेन। पहली यह ग्राम पंचायत रहिसे, ओकर बाद यह नया वार्ड बनिस, बिलासपुर नगर निगम म शामिल होइस, वार्ड नंबर 49 बहतराई। तो हमन यहाँ के जो जनता है, उनकर लंग ले बातचीत करेन, तो उमन बहुत कुछ समस्या के बारे में बताइस हे। जो पिछला कार्यकाल में जो सरपंच रहिसे भाजपा के, वो ह तो कुछु काम नहीं करिस। अब उमन ये अंदाजा लगात हे कि जो नया प्रत्याशी है, ओमन ला हमन वोट देबो अउ वार्ड ला अच्छा बनाबो कहिके। तो हमन यहाँ देखेन तो वार्ड वासी मन के साफ कहना है कि एक तो नाली नहीं बने है, नाली बने भी है तो पूरा कचरा से भरे पड़े हुए हेवय, ओला साफ करवाए के मांग करत हे। जनता मन के साफ कहना है कि ओकर जो मूलभूत सुविधा है सरकार के, उमन ह उमन तक पहुंचना चाहिए। एकरे नाम से जो इमन नया चेहरा के बात करत हे। बिलासपुर ले कैमरा पर्सन रत्नेश के साथ मैं नीरज, न्यूज़ 36, बिलासपुर।